जब माती भइल यशोदा से राउर उत्पाती भइल कनसा के टेढ़ जब माती भइल पटकल चालस रौरा के देवी पटकल चालस रौरा के देवी जानत दुनिया सारी बा कीर्ति सबका से न्यारी बा कीर्ति सबका से न्यारी बा विंध्याचलवा ली मैया राउर महिमा बड़ा भारी बा कीर्ति सबका से न्यारी बा कीर्ति सबका से न्यारी बा। गोकुल से माई विंध्याचल में आयलू पर्वत के आंचल में गोकुल से माई विंध्याचल में आयलू पर्वत के आंचल में राउरे जगदम्बा नाम परल राउरे जगदम्बा नाम परल राउरे दासेर सवारी बा कीर्ति सबका से न्यारी बा कीर्ति सबका से न्यारी बा विंध्याचलवा ली मैया राउर महिमा बड़ा भारी बा कीर्ति सबका से न्यारी बा कीर्ति सबका से न्यारी बा।
संकट हरनी। महिषासुर के राउ रे मरनी, देवता लोग के संकट हरनी। रौरा दरबार विंध्याचल में, रौरा दरबार विंध्याचल में, जे गइले ना दुखियारी बा, कीर्ति सबका से न्यारी बा, कीर्ति सबका से न्यारी बा। ली मैया राउर महिमा बड़ा भारी बा, कीर्ति सबका से न्यारी बा, कीर्ति सबका से न्यारी बा। करी ओ कर मैया सब पाप हरी। जे नवरात्रि में पाठ करी ओ कर मैया सब पाप हरी। रौरे से सृष्टि भैल जग के, रौरे से सृष्टि भैल जग के। रौरा के महतारी माँ कीर्ति सबका से न्यारी माँ, कीर्ति सबका से न्यारी माँ। विंध्याचल वाली मैया, विंध्याचल वाली मैया, राउर महिमा बड़ा भारी बा, कीर्ति सबका से न्यारी बा, कीर्ति सबका से न्यारी बा। विंध्याचल वाली मैया, विंध्याचल वाली मैया, राउर महिमा बड़ा भारी बा, कीर्ति सबका से न्यारी बा, कीर्ति सबका से न्यारी।